बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दरूद सलाम की मकबूल नादिर व बबरकत किताब तफ़क्कुर वल एतबार फ़ी फ़ज़्ल सलात वस्सलाम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अन्नबियुल मुख्तार के सीगा नंबर 1001 ता 1100 तक की क़िराअत का शर्फ़ हासिल करते हैं। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन लज़ी हुवा ज़िल मक़ामिल अली रक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन लज़ी हुवा ज़िल मक़ामिल महमूद क़द सबक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन लज़ी हुवा उर्वतुल वुस्क़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन लज़ी हुवा सय्यिदुल कौनैन वद्दारैन हक़्क़न मुहक़्क़क़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन लज़ी मला नूरुहुस समावाति वल अर्द ग़रबन व शर्क़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन लज़ी हुवा बिल मुअ्मिनीना क़द रफ़क़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन लज़ी हुवा तीबुत तय्यिब व कुल्लुत तय्यिब मिन्हु क़द अबक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन लज़ी अत्हरुत ताहिरीन व मिन कुल्लि ऐबिन मुनक़्क़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन लज़ी क़ल्बुहु बिल हनानति बिल मुअ्मिनीन क़द रक़्क़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन लज़ी हुवा बि उम्मतिही रऊफ़ुर रहीम मुशफ़िक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन लज़ी हुवा सय्यिदुल मुरसलीन वत्तक़ा मन इत्तक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा शहदतहुल खलाइक़ु बिस्समअ वल हदक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन आमन बिल्लाहि व तहक़्क़क़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन कफ़र व जहद व तज़ंदक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन रहमतहु बिफ़ज़लिका व मन बिअदलिका इहतरक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन तकर्रमत नफ्सुहु व तसद्दक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन नअमतहु फ़ी जन्नतिका व मन इलैहा तशव्वक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अददल मियाहिस साकिबति वद्दाफ़िक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िल अर्दि वल अअशाबि व मा शजर मिन वरक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा नज़ल मिनल मियाहि व मा युस्क़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िल अर्दि मिन बाकिम व नातिक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन काना व मा यकूनु व मा फ़ी इल्मिल्लाहि साबिक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तदूम बिदवामिका अबदला बिदव व तबक़ा अबदल आबाद व तबक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तजअलुना बिहा मअ मन आमन बिही व सद्दक़ा।
अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तजअलुना बिहा मअन अहसनत लहुमुस साबिक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तजअलुना बिहा मन कान लहु मुहिब्बन व आशिक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तजअलुना बिहा फ़ी ज़ुमरति मन कानू लहू रुफ़क़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा नूरन व इनायतन यौमल बक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा इज़्ज़न व करामतन यौमल बअस वल लिक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तजअलुना बिहा फ़ी हिज़्ब मन बिही वसिक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा यौम यकूनु मई शाहिदन व साइक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तकून लना बिहा फ़िन्नार आतिक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा इज़्ज़न दाइमन यौम ला फ़र्क़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा सलामतन यौमल बअस वल लिक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा तस्बीतन इंदल मौत लि अहसन मंतिक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अस्सलुकल्लाहुम्मा या मन व मौजूदुन दाइमुन बाक़िन अबदन अस्सलुकल्लाहुम्मा बिक़दमिका बिदवामिका बिबक़ाइका अला दवाम सरमदा अस्सलुकल्लाहुम्मा या ख़ालिक़ल मौजूदात या मन लम यत्तख़िज़ साहिबतन वला वलदा अस्सलुकल्लाहुम्मा अन तुसल्ली अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन शफ़ीइल अनाम मुहम्मदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबिय्यिका व रसूलिका अहमदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन हबीबिका इमामुल हुदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सफ़वतिकल मुमज्जदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन आमन बिही वक़्तदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद हुरूफ़ किताबिका व मा बिही वरदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िल हाल व मा यअती व मा नफ़दा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा नतक़ फ़िल बिहार वल अर्द व मा जमुदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िस सलात मिन रकअतिन व सजदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद हिर्स अहलिल अमल वर्रग़बत व मन ज़हिदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन असा मौलाहु व मन कान लहु आबिदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन ضل व मन इहतदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन उग़विय व मन कान मुर्शदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन क़र्रबहु अल्लाहु व मन कान मुतरिदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन शक़िय व मन उसअदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन
عدد ما أدني ومن أبعد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد لا يحصيه العباد من العداد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة دائمة بدوامك باقية ببقائك سرمدا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة ترحمني بها إذا أمسيت منفردا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تجعلني بها عن النار محيدا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تعتق بها رقابنا من حر نار غدا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها من النار الموقدة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تجعلنا بها من على حوده وردا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحشرنا بها في زمرة الشهداء. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تكون لنا من النار فدا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تبني لي بها قصورا مشيدا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة ترزقنا بها رأيا مسددا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة نجدها إذا صرت للتراب موسدا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها من الهول والشدة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها من جهنم وما فيها من الحر والبرد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة نجدها يوم تكون الجوارح على العبد شاهدا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تجعلني بها للصلاة عليهم مكابدا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تعلو وتفوق وتنمو وتزيد بطول المدد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة نجدها لأعلى الفردوس قائدا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تجعلني بها لوجه حبيبك دائما مشاهدا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تجعلني بها في حبك حائرا ومترددا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد نسألك اللهم باسمك الذكي الطاهر المقدس العلي الدائم. أسألك اللهم باسمك الحسيب القوي المتين القائم. أسألك اللهم باسمك المؤمن المهيمن الموصوف بالجود والمكارم. أسألك اللهم أن تصلي على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تدلني بها عليك فنكون منك إليك قادمون. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد نبيك وحبيبك ورسولك بالقاسم. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد السيد الكامل الفاتح الخاتم. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد نور الفريقين من أولاد آدم. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد المصفى المرتضى
मौलाना मोहम्मद मुस्तफ़ा अलमुर्तज़ा व औलाद हाशिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मोहम्मद व अला आलि सय्यिदिना व मौलाना मोहम्मद मुरसिल इलल अरब वल अआजिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मोहम्मद व अला आलि सय्यिदिना व मौलाना मोहम्मद अल्लज़ी जाअना बिल मिल्लतिल हनीफिय्यति फ़अतम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मोहम्मद व अला आलि सय्यिदिना व मौलाना मोहम्मद الذي أظهر دين الله بنوره وتعاظم। اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي من أطاعه ناج ومن عصاه نادم। اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي سنته كسفينة نوح من ركبها ناجم ومن تخلف عنها عادم। اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد عدد أنصاف العوالم। اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد كل ناطق وباكم। اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد من كان راكعا وساجدا وقائما। اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد كل يقظان ونائم। اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد كل معطوب وسالم। اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد كل طائر في الهواء وحائم। اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد كل موجود من الخلائق وعدم। اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما خلق الله من النعائم। اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها من كل غشوم وظالم۔ اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تكرمنا بها إنك الموصوف بالجود والمكارم۔ اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد تنور بها قبري حين نمسي عادمه۔ اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تظلنا بها في ظل عرشك يوم جمع العوالم۔ اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد صلاة تجعلني بها على الصراط ناجيا وسالما۔ اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تجعلني بها في جنة الفردوس ناعم۔ اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد أسألك اللهم يا من أحاط علمه بما في الأرض والسماوات، أسألك اللهم يا من أحاط علمه بجميع المكونات وتنزه عن الأكوان والجهات، أسألك اللهم يا من خضعت لعظمته رقاب الجبابرة والطغاة، أسألك اللهم يا من أخرج عباده من العدم إلى الوجود وبعده ووجودهم قضى عليهم بالممات، أسألك اللهم يا من شاء عباده بعد فنائهم وأحيا عظامهم بعد أن كانت رميما رفات، أسألك اللهم أن تصلي على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها يوم القيامة من الشدائد والعقبات۔ اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صاحب الدلائل والبرهان والآيات۔ اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي صاحب النور والمعجزات۔ اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي أظهر الله دينه في الأكوان والجهاد۔ اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي صلت عليه الوحوش في الفلوات۔